जय जोहार। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। कर्मचारी हड़ताल के बहाना, बीजेपी ऊपर तंज। सीएम भूपेश बघेल बोलिन, हड़ताली कर्मचारी ला शायद भाजपा के समर्थन रास नइ आइस। यूजीसी के नवा गाइडलाइन, एक साथ दू कोर्स कर सकही स्टूडेंट। कोर्स छोड़े के बाद फेर उही म पढ़ाई के छूट, मल्टीपल मोड म पढ़ाई। सोनाली फोगाट के पीए सुधीर के कबूलनामा, बोलिस गोवा म कोनो शूटिंग नइ रहिस, मैं ही ओला मारे हों, साजिश रचे रहे हों। मनी लॉन्ड्रिंग केस म एक्ट्रेस डांसर नोरा फतेही ले पूछताछ, दिल्ली पुलिस ह 6 घंटे तक करिस सवाल जवाब। उत्तर प्रदेश के बदायूं म जामा मस्जिद के शिव मंदिर होए के दावा, कोर्ट म 9 सितंबर के होही सुनवाई। रक्षा मंत्री राजनाथ सिंह ह काशी विश्वनाथ अउ काल भैरव मंदिर के करिस दर्शन। कर्नाटक म लिंगायत मठ के संत के जमानत याचिका पर सोमवार के होही सुनवाई। मोहखेड़ म हुए दंपत्ति मौत मामला म नवा खुलासा, पत्नी के हत्या कर युवक ह लगाइस फांसी। लखनऊ विश्वविद्यालय म पीजी के 5200 सीट बर 28,000 दावेदार, 10 सितंबर ले दाखिला परीक्षा। केंद्र के टूल किट बनिस राज्यपाल, रमेश बैस के दिल्ली दौर म जेएमएम के तंज। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।